तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो अनजाने शहर में मुजफ्फरनगर में इकरार भ गेलो 3 बज गेले कते हम सब तालिए बजबै ले कह लेकिन एक बेर बजा दियो सब गोटे मस्ती में कि बतैया तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो कि बतैया तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो अनजाने शहर मुजफ्फरनगर में इकरार भ गेलो कि बतैया तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो कि बतैया तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो। और समीर फिरियादी के कहबै जे एकर बात जॉर्ज चचिल के लिख द देथिन पहिले मिललै नैना से नैना फिर भेलै मुलाकात गे मम्मी फिर भेलै मुलाकात गे मम्मी बाबूजी के तू ही मनई है करी है शादी के बात गे मम्मी करी है शादी के बात गे त जल्दी लोगन धरै है हमर शादी रचै है जानी सार भ गेलो कि बतैया तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो कि बतैया तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो। घूमे रहियो होवे के मम्मी नौकरी के तलाश में के मम्मी नौकरी के तलाश में उ दीवानी कॉलेज के बानी पढ़ रहो क्लास में के मम्मी पढ़ रहे क्लास में अहू के भेल छला दहलो हाई करल को बाई बाई करल को नैनाचार भ गेलो कि बतैया तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो कि बतैया तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो कि बतैया तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो कि बतैया तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो।